सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। रमजान मुबारक, चांद के होयल दीदार, पहिलका रोजा आज से। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार सक्षमता परीक्षा 2 में पास 59,028 विशिष्ट शिक्षक के दिलन नियुक्ति पत्र। बिहार में अब सरकारी शिक्षक के संख्या 5.8 लाख तक पहुंच गयल। गृह मंत्री अमित शाह कहलन कि मणिपुर के सभे रास्ता खोलल जाए। नवादा के हरिश्चंद्र स्टेडियम में आयोजित कयल गेल मगही महोत्सव 2025, जकरा में मगध भर के साहित्यकार लेलन भाग। काराकाट से माले सांसद राजाराम सिंह के अबले दिल्ली में आवास न भेटाइल है। बिहार के 112 प्रखंड के प्रखंड विकास पदाधिकारी के नया गाड़ी सरकार देलक है। 2 हजरीवा नोट 58.18% वापस बैंक में लौट गेलक है। हिमाचल प्रदेश में भारी बारिश और हिमपात के चलते कैकन जगह पर होलक है भूस्खलन। उत्तराखंड बर्फ में फसल बिहार के 11 मजूर के बचा लेवल गेल, बाकी 1 मजूर के चल गेलक जान। उत्तर प्रदेश से आ रहल एगो कार से 50 लाख रुपया बरामद कैलक है पुलिस, जांच में जुटल है। ट्रंप और जेलेंस्की के बहस पर बट गेलक दुनिया। रूस के मिजाज है गदगद, यूक्रेन के साथे है यूरोप। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन कि जेलेंस्की शांति न चाहत। दुनिया भर में जहां लोकतंत्र के जड़ी कमजोर हो रहा है, वहां भारत में लोकतंत्र के जड़ी मजबूत हो रहा है। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 549 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन सहज कुमार कैलका। ANMCH building में कैकन जगह आगे लखे दरार। नक्सल प्रभावित बांके बाजार के लुटुआ में पहिल बेर बड़गर धार्मिक अनुष्ठान आयोजित कैल गेल। जन शताब्दी एक्सप्रेस के इंजन पहाड़पुर में फेल हो गेल, जकरा चलते ई गाड़ी 4 घंटा रुकल रहल। आओ अब कुछ खेल के समाचार। चैंपियन ट्रॉफी में आज भारत के मुकाबला न्यूजीलैंड से होए। उन्हें कल इंग्लैंड के हरा के दक्षिण अफ्रीका सेमीफाइनल में जगह बना लेलक। उन्हें सेमीफाइनल में मुकाबला ऑस्ट्रेलिया और दक्षिण अफ्रीका से हो सका है। रणजी ट्रॉफी में करुण नायर के शतक से विदर्भ के स्थिति केरल के खिलाफ हो गलक है मजबूत। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि मार्च महीना में पड़ सका है पसेना छुड़ावे वाला गर्मी। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।